खातिर ननदो नव दिन पाठ करेली सुघर दुल्हा खातिर। नितनी से उठी माई मंदिरिया में जाके पोछ धोई मंदिर माई मूरत के सजा के। नितनी से उठी मैया मंदिरिया में जाके पोछ धोई मंदिर मूरत मैया के सजा के। सेवा कैया देवी मैया के दिन रात करेली सेवा कैया देवी मैया के दिन रात करेली सुघर दुल्हा खातिर सुघर दुल्हा खातिर सुघर दुल्हा खातिर ननदो नव दिन पाठ करेली सुघर दुल्हा खातिर। सुघर दुल्हा खातिर सहती स्वरूपा लागस जे आरती लगावेली कमलेश परमेश्वर संगे भजनिया उगावेली। सहती स्वरूपा लागस जे आरती लगावेली अखिलेश कमलेश संगे भजनिया उगावे। दुल्हा मिली है राकेश नियन साथ धरेली दुल्हा मिली है राकेश नियन साथ धरेली सुघर बरवा खातिर सुघर बरवा खातिर सुघर बरवा खातिर ननदो नव दिन पाठ करेली सुघर बरवा खातिर। कवनो बाभन ब्रह्मचारी बतवले बाड़े हो कर मैया के पूजैया समझवले बाड़े हो। एही से नव दिन जोगिनिया नियन बात करेली एही से नव दिन जोगिनिया नियन बात करेली सुघर दुल्हा खातिर सुघर दुल्हा खातिर सुघर दुल्हा खातिर ननदो नव दिन पाठ करेली सुघर दुल्हा